ये बात हे, शिव जी के आराधना करे बर मंदोदरी अउ तारा चले जात हे शिव जी के पूजा करे बर। सुंदर माता मन के मर्यादा, ये मुड़ ल ढांके हे अइसे। ये दे, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नहीं कहाय, देवा में बा कहे। छोकरा मन ल कथे का, माता मन ल कथे, गली में जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग परोसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस, ते मुड़ ढांक, ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नीन आथे, ते ढांके रथे गड़प। बिजली खंभा म झपा जाए के लगे। नावा नेवा नीन, आठे दिन होई तहन वहू टकराहा, आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगात हे भाई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, जा, कोई मतलब नहीं। जियत मरत ले तोपना हे ददा, मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कह दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाव शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाव शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाव शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी हे। हाँ, तुमन ल नी कहां दाई हो। अब अतकीच आदमी थोरे हे का, गुजरा मऊ हे, कई झन आबेच नी करे। अई चल ना रे, कीर्तन सुनबे, मैं नी जांव बहिनी, मैं खाथों तहां सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे हो, दुखही। अरे एको कनित कथा म आ जा, ए माता मन के मर्यादा, अइसे मुड़ ल ढांकना। ए दे, अब मुड़ ढांके हे, अउ पूजा पाठ के सामान धरे कुमारी अइसे ही थारी में। तहू मन पूजा करे ल जाथो, त अइसे थारी धर के जाथो नी। मंदिर, अच्छा ना, मंदिर कहे, ये दे, कतक जोरदार भगवान बनाए। हाँ? अउ सब मार के जही पूजा करे ल देखबे, अइसे थारी धर के जा, मंदिर में जास या कहे, ये दे। छट्ठी जाथे, तहू मन दार चौंर धर के जाथे, अच्छा ना, छट्ठी में जास रे। ये दे, जोरदार भगवान ए हाथ ला बनाए, रेंगबे तब अइसे, अइसे करबे। हाँ, जे रेंगही ते अइसे, अइसे करही। हाँ? रेंगथे ते मन, एला बनाइस ते बनाइस, हाथ बिन कब्जा कपाट, ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जथे, ऑटोमेटिक। ईच में नींद हे दाई ददा हो। ईच अइसे मुंदाथे त नींद परथे, धोने को झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नी त आज काड़ी लगा देबे, ले दो कहा कइसे नींद पारबे कहे। 10 साल ले नींद पारे, भोरहा मत रहबे। ये तन ल भगवान अनमोल बना हे। मंदोदरी अउ तारा दोनों झन शिव जी के आराधना करे बर जात हे। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा। बेले के पतिया चढ़ाबो। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा। बेले के पतिया चढ़ाबो। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। सुंदर शिव जी विराजमान हे, बड़े जान घंटा बंधा हे मंदिर में। ठना ना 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 ना, मंदिर वाला जाओ त बड़े वाला घंटा, अतकी बनी ठिनी ले छेरी घंटी का। बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा चौर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाओ, वो बिंदिया लगे हे ते काय? माता जी के चंदन हे, आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े हो गे। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखा दुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अभी चंदन ल लगा गलत काम करबे त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बांचस। तब तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखहू, टीप नाक ले सरेरथे, चेथिक जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे ओकर चंदन। तब चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी में जल अभिषेक, दूध, दही, बेल, पान, दोनों झन पूजा करीन अउ पूजा करके वापस आत हे ना, ततकी जुवार ओती ले, हे नी, रावण आत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा पूजा करत हे, मंदोदरी पूजा करके निकल गे अउ टाप ले हाथ ला पकड़ लिस अउ चढ़ा लिस पुष्पा के यान में गा। हाँ, अल्ला लल्ला कहि के लेगे लग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोड़, छोड़, कथे, वो तो जनम के चोट्टा हे, काला छोड़ही वो। हाँ? कइसे? वो मंदोदरी चला चोरात अइसे नहीं, ओकर कई सन केस पेंडिंग हे। कते रिपोर्ट करबे, कते मरे बर हे ते रिपोर्ट कर। वो तो रिपोर्ट करे, अल्ला लल्ला बम भोसइया हे वो। उहाँ टीआई चले, जज के चले, वो स्वयं टीआई हे, स्वयं जज हे वो। अइसे रहिस रावण के कारबार। कइसे? हाँ, तब तो भगवान ला आना पड़ गे। चलत दसानन डोलत यवनी। हाँ, रेंगे त धरती डोल जाए तक पावर। त ओला कते गिरफ्तार करही? कइसे? वो थाना वाला ल मरे बर हे का? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो थाना अदालत कहींच नहीं जाने दादा, बड़ा विचित्र रहिस ना लंका वाला मन। लंका वाला बड़ा मतवाला, धर्म करम ना जाने, यज्ञ हवन और साधु संत को बहू बेटिया ना माने। उनके अनाचार से दुनिया उदास हो गई, कोई सोचा भी ना था ऐसी बात। कोन सोचे रहिस ओला चोराही कहिके? कइसे? मंदोदरी ल हरण करके लेगथे। तब गा, मंदोदरी गर्भवती हे, एला जानत हे मंदोदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, ये दुष्ट हा बड़ा, हे नी, अधर्मी हे, मोला हरण करके लेगथे, अउ अगर गर्भवती कहिके मोला जान डारही, त जियत गड़िया दिही, कइसे करों? त संत मन बता रहे कि रावण के अट्टहास करे से गर्भपात हो जथे। एला मंदोदरी जानत रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण हाँसे लगे रे, क्यों घबराती है? मेरा सोन का परकोटा है, है नी? मेरा नाम लंकेश है और तेरे को पटरानी बनाऊंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी कथे, इही मौका हे ददा, है नी? कहे लगे, महाराज, आप तो त्रिलोक विजेता हो। कइसे? है नी? अउ आप हाँसथो तब गर्भपात हो जथे कहिके सुने हों। अरे तुमको संदेह है? है नी? अट्टहास करों का, हाँ, उतार ददा धरती में किहिस वा। है नी? उतार, हम गिर जाबो, हपट जाबो। है नी? वो युक्ति अपनाथे, कोन हा? मंदोदरी। गर्भ हे ना, अब अगर रावण जान डारही त मोर जी के जंजाल हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गंगा के टाप में उतारिस अउ गंगा म अतका छाती भर पानी में चल दिस मंदोदरी। रावण हाँसे त ओला तक डर हो गे, वो गंगा में जात हे, कथे नी महाराज, ते हाँसबे अउ हवा बड़ोरा निकलही त हमर आँखी कान में खुसर जाही दई। जादा गड़बड़ाय ल धरही, पानी में बूड़ जाबो, कहाथे वो। अब अतका पानी में गे हे, अउ काबर गे हे, तेला मंदोदरी जाने, रावण नइ जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो गर्भवती रहा, अउ जब अट्टहास करिस रावण नहीं, ते सही में, हाँ, गर्भपात हो गे गा। अउ गर्भपात होइस त कच्चा पिंड ह गंगा में बहात रहय। मंदोदरी हाथ जोड़ लिस, गंगा निवेदन करे लगे, माँ, मोर प्राण ल बचाए बर आज एक पिंड ल तोर ऊपर, हाँ, अर्पण करत हूँ, क्षमा करबे, एला सही जगह पहुँचा देबे। कहि गंगा ल आराधना करे लग गे। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। आराधना करे लग गे। स्नान करिस अउ मंदोदरी निकल गे अउ पुष्पक यान में बइठ के चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये दे, लेगत हे, वो कच्चा पिंड गंगा में बहात हे। ये तिर बाली आ गे। अब बाली आइस त देखिस त तारा निकल के देखिस, दीदी कहाँ गे हस कहिके, वो तो बेंदरा आ गे हे। टाप ले ओला वो धरिस, वो लेग गे गा। वो मंदोदरी च कहाथे वहू। वो तारा हे वो, मंदोदरी ल त रावण लेग गे, हे नी? अउ चले जात हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा ल पंपापुर लेग गे बाली। अब मंदोदरी लंका लान लिस, अउ कच्चा पिंड ह गंगा में बहात चले जात हे, त नीचे में साधु मन स्नान करत रहय गंगा में। कते साधु मन? जे साधु के, हे नी? हाँ, शरीर के शक्ति हा कपड़ा में दाग लग गे रिहिस, अउ ओला दंतन के माध्यम से, हाँ, चाबिस त गर्भवती हो गे मंदोदरी, हे नी? उही साधु मन नहात रहय तरी में, अउ गंगा में कभी भी नहाव, हाँ, प्रणाम करके नहा। हे गंगा मैया, जगतारनी गंगा, प्रणाम करके नहाना चाहिए, चाहे बोरिंग में, कुआं में, टंकी में, नल में। हाँ, अब बिना पाँव परे जझंग ले तरिया में कूदथे, ओला जोंक धरथे। ए दा, ए ददा कहत रह, मरत रह, तमाशा करबे का? कइसे? प्रणाम करके नहाना चाहिए। हाँ, अउ माता मन अब्बड़ जुआं ले नहाथे, हमन हरन जल्दी नहोइया छोकरा मन, कौआ सन बूड़ अउ रेंगते रहे। अब ये मन एड़ी रगड़थे, सी, सी कथे। वो पचरी के छबना उखड़ जाही, भगवान कसम गा। हाँ, नहनी खोली के टाइल्स ओदर जात हे। सब गांव पचरी ल देखबे नहीं, त महिला मंडल वाला पचरी खराब रथे। वो एड़ी भर म सकबे, ओकर बकला ओदर जथे बेचारा के। हे नी? छोकरा डहर के पचरी मन चकचक ले। काबर ओमन ला लगड़ना, घसरना। अउ एमन तो अइसे, अइसे एको कनी नी लगड़ही नी, ओकर जीच नी जुड़ा। हमर गांव भाई, हम इहाँ थोरे देखे हन वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहाँ दर्रा पथरा, डोंड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे। अही मन सके हमर खर्री ओदर जाही। हाँ, त तो लइका मन नी नहाय वो। आना रे, नहाहूँ कथे नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे? हम पापा सन नहाएंगे कहे। ओकर पापा नी लगड़े। चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कथे, वो गोबर चटके रहिथे नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ दाई मन अइसे करही, सी, सी कर। छोड़ ना वो, छोड़ कहे, अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे ओमा। पहिली देखे ल मिले बोरिंग में, कुआं में, तरिया में, कइसे? अब तो घरो घर नहानी खोली बन गे हे। कपाट बेंडिल दे के दू चार दू चीक नहाथे लइका ल। वो कपाट लगे त कहाँ भागही बेचारा? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ नहाथे लगड़थे त सिसरी बजाथे। सी, सी कथे। त वो सिसरी में का फायदा हे वो? तुमन ला पूछत, कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो बहरी, अंगना द्वार बहारे लागही नी, अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो। श्री राम जय राम, खरार खरार बहार। वो कचरा छूटे रही त वो बहरी में चटक जाय, गारंटी लिख के लाख ला। उहाँ ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, अरे टाइल्स लगा हे त पोछा लगाबे, लिपे के बरोबर। अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाय। हाँ, अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाय। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात, राम राम के जुआन। चाहा बन गे वो? वो बोजे ते काला गोठिया। चाहा बन गया? ऐसे हो गया? अब बोजे त बोजे उठ के थूके नी जाय। वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे जाय। अउ जूठा पोतनी में अंगना दुवार, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही वो। गाय के गोबर में अंगना दुवार, गौ माता के गोबर, अउ गौ माता के गोबर से ही गौरी गणेश बनथे, अउ दूसरा गोबर के नी बने। एकरे सेती पूजा सफल नहीं। कथा म पंडित देवता ल बला डारे, गौरी गणेश बनाए हो गा? हाँ, त लइका ल भेजथे, जात रे नानबे, कोन जनी भैंसा चोता हे के का? गाय गोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता गोबर से ही गौरी गणेश के, हाँ, पदार्पण होथे, अउ गाय गोबर में ही लक्ष्मी के निवास हे, अंगना दुआर। त गा, सुरहीना गैया के गोबर मंगाई के, कथन नहीं, धुन भैंसा चोता के, अइसे कथन, सुरहीन गाय। गौ माता के गोबर, उही पवित्र हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भ पिंड बोहात जात हे, साधु मन नहात हे, गंगा ल प्रणाम करके, तब, हे नी, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा। एक झन तो अइसे करे, नाक डहर ले खुसरथे रे ठंडा। हाँ, हाँ, अभी उझारिस ओ हा, वो समझ गे मोला कहाथे कहिके। ये दरी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे भोरहा मत रबे तेहा, मोर शब्द हर, हाँ। हाँ, वो जान डारिस मोला कहात कही। हे नी? हाथ ऊपर जोरदार। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा। पहली में बंधव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा में बंधव चांवरा के ओधैया ला, तीसरा में बंधव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा में बंधव मुंह के फरैया ला। वहाँ कथे त मोला डर लागथे, लीले लुलाए बर आहे का। उसने मत करो वो, हमन तो बने जगह बइठे हन रे, दंदियात हे कहे। हे नी, सब ला ताली बजाना हे। त गा, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल गंगा मैया की जय। वो कच्चा पिंड बोहा के आत हे, हाँ, ते अरोई होगे गा। साधु मन कथे, "अरे, अरे, अरे, ये कच्चा पिंड का करे भाई, जे गला म आके अरोय होगे?" संत मन कथे, "रे, गंगा जी के देन हे भैया, हे नी, कोई समस्या रिहिस होही तो बहा दिस गंगा। एक काम करो, एला हंडी में रख दो," किस मंत्र अभिमंत्रित करो अउ हंडिया में रख दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, संत महात्मा मन ल ज्ञान हे। कइसे? 100 भई कांवरो, वो तो मांस के लोथड़ा पैदा हो रहिस हे, 100 भई कांवरो म। ओला 101 टुकड़ा काटिन अउ घृत सन में वो चुकिया म बंद कर दिस, उंहचे ले निकलिन कांवरो मन। कइसे? त हंडी गर्भ के बरोबर। मंत्र अभिमंत्रित करके घृत डाल दिन अउ वो कच्चा पिंड ला हंडी म बंद कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।